आगू बाढ़बो, बात करबो मुंगेली जिला के। बहुत ही आशा अउ विश्वास के साथ ग्रामीण मन गांव के विकास करही कहिके सरपंच चुनथे, लेकिन सरपंच बने के 2-2.5 बछर बाद भी सरपंच गांव वाला मन ल मूलभूत सुविधा नइ दे सकय। हमन बात करत हन लोरमी क्षेत्र के ग्राम पंचायत रजपालपुर के, जिहां वार्ड क्रमांक 3 अउ 4 म नल नइ होए के कारण लोगन ल दूसर मोहल्ला के नल ले पानी लाए ल पड़थे अउ गांव म सामुदायिक शौचालय बने तो हे, लेकिन सिर्फ देखाए बर, जेमा 24 घंटा ताला लगे रहिथे। ये वजह ले गांव वाला मन खुल्ला जगह म शौच करे बर मजबूर हे। ग्राम पंचायत रजपालपुर अउ आश्रित ग्राम गौलू गांव के बीच खार म सीसी रोड बनत हे, जेला सिरिफ 20 ले 25 फीट बना के करीब 3 महीना होगे छोड़ दिए गए हे अउ सीसी रोड मन ला अभी ले जगह-जगह दरार आ गए हे। किनारे घलो टूटे-फूटे ला धर लिए हे, जेला देखे जाए त बहुत ही गुणवत्ताहीन सामग्री ले बनाए जाथे अउ सीसी रोड ला 20 ले 25 फीट बना के बाकी के सीसी रोड के हिस्सा ला कहाँ कर दिए गए हे। जय जोहार संगवारी हो, मैं त्रिलोक कोसली लोरमी ले। आज हमन आप मन ला दिखाबो लोरमी ब्लॉक के ग्राम पंचायत रजपालपुर के आश्रित ग्राम गैलू गांव के, जहां ग्राम पंचायत में विकास के नाम में सिर्फ आम आदमी मन ला झोला धराए जाथे। जैसे कि हमन आप मन ला बतात हन कि यहाँ जो सीसी रोड बने हे दोनों गांव के सरहद में, जो पिलारी पार में, लेकिन सिर्फ सीसी रोड 20 से 25 फीट बने हे, ओखर से ज़्यादा नहीं बने हे। और जो बनना रहिस, वो तो पूरा गायब हो चुके हे। और जो जतका भी बने 20 से 25 फीट, ओमा दरार आ गे, कहीं कहीं साइड साइड से भसकत हे। त एमा बहुत ज़्यादा गुणवत्ताहीन बने हे रोड ह। और यहाँ के हमन विकास की बात करबो गांव की, तो गांव के विकास कुछ इस तरह का होए हे कि यहाँ नल तो जेन मोहल्ला में खनाना रही, जेन मोहल्ला में नल ही नहीं है, वो मोहल्ला में नल के पता ही नहीं है। वो मोहल्ला के नल ला ले जाके अपन फेवर के पंच मन के घर के पास खनवा दिए गए हैं सरपंच के द्वारा। और मोहल्ला वासी मन ला पानी पिए बर बहुत ज़्यादा दिक्कत होती है। और यहाँ जो शौचालय, सामुदायिक शौचालय जो करीब 3 लाख के लागत से बनाए गए हैं, वो शौचालय में चौबीसों घंटा जब से बने हैं तब से ताला लगा के रखे गए हैं। जहाँ गांव में शादी विवाह या फिर कोई भी प्रकार के गांव में कोई कार्यक्रम होथे, तब पहुना सगा आथे या फिर मेहमान आथे, तो मतलब शौच करे बर बाहर जाए ला पड़थे, जेखर से गांव में गंदगी के वातावरण बने रहिथे। रोड किनारे पूरा गंदगी, तालाब के पार में पूरा गंदगी के माहौल बने रहिथे। और दूसर मुद्दा ये हरे कि यहाँ नल तो हवय, लेकिन नाली नहीं, जेखर से पानी ह पूरा ककरो घर के अंगना म, त ककरो घर म, ये टाइप के घुसत रहिथे। त हमन यहाँ के ग्रामवासी मन से अउ बात करबो, अउ जाने के कोशिश करबो कि गांव म अउ का का परेशानी है, कि उनला मूलभूत सुविधा के पूरा जो एक गांव ला मिलना चाहिए मूलभूत सुविधा, वो मिल पाथे कि यहाँ मूलभूत सुविधा के अभाव है। आओ हमन जानकारी लेबो यहाँ के गांववासी मन से। कहाँ रहिथे? ये रजपालपुर था। ये रोड भी 20 से 25 फीट रोड बने हैं, और जो बनने पूरा यहाँ से वहाँ तक पूरा 150 के आसपास। अभी में रोड तभी में दरार मार दे, अभी 2-3 महीना बने हुए हैं रोड ला। अभी फिर आधा रोड बना है, आधा पे कि पैसा सरपंच का है कि कौन का है, कोई पता भी नहीं है ला। हाँ, 20 से 25 फीट बने मात्र है। अब रेता भी है, पूरा मिट्टी मिक्स है रेता में, पूरा भी दरार मारत है रोड है। आगे जा का हुआ है रोड के फिर? सरकार ला तो सरपंच और सचिव पर ठोस कार्रवाई करना चाहिए कल ये तो। हम तो ये चाहते हैं सर कि रोड अच्छा से बनावे और ताकि भविष्य में कोई परेशानी मत आवे। पिछले एक साल से बनत हे, 3-4 महीना हो गए उद्घाटन होए, अभी तक तीनों में ताला बंद है, तीनों गेट में। और वो पाइप फूटे है, वो लगे नहीं है नीचे गड्ढा में। वो बोर भी चलत हे, तेन ह पुराना बोर है, वो अटैच करवा के वही में पाइप फिटिंग करे हवय। अब बोर चलत के नहीं चलत, ऊपर तक आज तक नहीं जानन हमन। बड़े आने के 4 महीना हो गए उद्घाटन होए। होना चाहिए भाई, बने हे तो यूज करे के लिए ही बने हे, इसे ताला बंद करे के लिए नहीं बने गए हे। हमर गांव में एक दो ठा बारात आए रहिस हवय, रात्रि प्रोग्राम रहिस हे, त सरकार मिशन चला शौचालय वाले, ओमा अभी तक भी यानी कि शौचालय बना है, लेकिन अभी उद्घाटन होए, लेकिन खुले नहीं है। बरतिया मन जो भी आते हैं अगल बगल में, तालाब के एती ओती अगल बगल में एकदम गंदगी कर देते हैं, त नहाए उहाए में आए उमे परेशानी ज़्यादा होथे। तो सरपंच ले का एक बार बोले खोले बर? सरपंच ला बोले रहेन त खुलही, खुलही, वो तो खुल गए हवय, खोलबो तो यार अभी का है, एती ओती बैठो नहीं से बोल देथे। अब हमन ये चाहथन के जब बने हे तही खुला है, हम यूज करबो। तो बोर वोर नहीं है यहाँ? यहाँ बोर वोर नहीं है। तो यहाँ तो बोर होना रहिस। यहाँ नहीं हो चाहिए, जो बोर होती तेन उठ के अंते चल दे। कहाँ चल दिस? अब सरपंच जाने और पान जाने। बोर मशीन आ गे रहिस हे, ओला वापस ले गए।